काका अपडेट छ नि त। ए पानी यो पानी पड्किँदैन पड्किँदैन, ट्याङ्की त पड्किँदैन, टायर चाहिँ पड्किन्छ। ट्याङ्की ट्याङ्क पड्किन्छ। ए पाला। चलसा व्यू पॉइंट में भीषण आग लगे से एक बड़ा माल वाहन जल के खाक हो गलक। घटना आज सुबह 6:30 बजे चलसा कर पर्यटन केंद्र में से एक व्यू पॉइंट में होलक। पता चलक कि वाहन चलसा से मिटली सीमेंट लेके जात रहे। से समय हॉट व्यू पॉइंट कर सामने इंजन में आग लग गलक। वाहन चालक किसी तरह वाहन से नीचे उतरलक। मेटली थाना कर पुलिस और मालबाजार कर दमकल विभाग एगो गाड़ी मौके में आग के काबू में करलक। वाहन चालक बतौलक कि चलसा से मिटली जाए समय वाहन में अचानक से आग लग गलक। मैं नहीं समझ सकलो काले आग लगलक। किसी तरह जान बचाए के मैं वाहन से छलांग लगा लो। ई घटना से पूरे इलाका में सनसनी फैल जा है। মানে আসছিলাম যখন এই হাফে মানে অচানক ইঞ্জিন ইঞ্জিন থেকে আগুন ভড়াক করে ধরে দিচ্ছে। আচ্ছা, আপনি তো গাড়ির চালক, আপনি তো গাড়ির ড্রাইভার। ড্রাইভার। কি গাড়িতে কি ছিল? সিমেন্ট ছিল। কোথায় যাচ্ছিলেন নিয়ে? যাচ্ছিলাম এই যে মেটলি। কোথা থেকে এসছেন? বীরপাড়া। আচ্ছা আচ্ছা, তো তারপরে কি হয়? ফট ফট করে কোথায় আগুনটা কোথায় লাগে? ওই ইঞ্জিন থেকে আগুন লাগলো। হ্যাঁ, আগুনটা ধরলো ভালোই। আচ্ছা আচ্ছা। আমি মানে কিছু বার করার চান্স ছিল না, একেবারে ধরছে। হ্যাঁ, তারপর আর কি বলা।